हाँ, आबे लोग हमार अमोल महाराज टेंबीकर, असोज हमार उत्तम महाराज, असोज हमार श्रीचंद महाराज, खूब सुंदर बापूर जीवन चरित्रे पर या बोले। मारे बुद्धिनुसार म बोल्यो, आचे तराती सांभळे अस प्रथम विनंती करू छू, कार्यक्रम सुरुवात करू छू। हाँ, जगद्गुरु सेवालाल महाराज की। ओम जगदम्बे माता की। गुरु रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। हाँ, आजो रे, आजो आई वाणा, ए धर्माणी भीमा नायकेरो बाळा। सुनो छ रे गोरूर सारी ठाटिया, तारे बिना हमेन रे कुण तारिया। ए घर घर शैतान छ, ओन कुण मारिया, ओन कुण मारिया, ओन कुण मारिया। अरे मनक्या भूल गोच वोरो धरम, करेन लागोच खोटे करम। कोण बलावाच बाया करन, आजो रे हमेन लेजो तारन, ए लेजो तारन, ए लेजो तारन। मत को प्रभु टाळा। ए आजो नी सेवा भाया रे, आजो आई वाणा। ए तोन बलावा रात दन, मत को प्रभु टाळा। आजो आई वाणा, आजो पोसे वाणा। हो, याडी बाप यात दीने जलम, औलाद सारी वो बेटी भुलम, जीवनेरी कीमत छेनी मालम, आयो तो वसो उजारो वलम, हे जारो वलम, हे जारो वलम। और सर्वात सेती महत्वेर संपत्ती काई छ? हा। औलाद। ये धरती पर या सध्यार काळेर मा सेती मोठ संपत्ती? संतती। संतती छ। संपत्ती 10 करोडेर छ, पण औलाद बिगडगी। हा। कना 10 करोडेन धुडेम घाले मालम? मालम पडे देईनी महाराज। 1 रुपया न विय। हा। पण औलाद जर सदेर निकळगी तो कोटी ती रुपया पगेम लान फेकेर ताकद आवम छ महाराज। और सर्व औलाद। औलाद टकाटक लागे। औलाद आज चावच। औलाद औलाद आज चावच। वा। और सर्व औलादेन संस्कार हा, गरजेर छ। महत्वेर छ। गरजेर। हा, सर्वप्रथम गर्भ संस्कार। गर्भ संस्कार मेन छ महाराज। मेन छ। हा। हा। मासीयो, तमार बेटी वे, बोडी वे, कोई वे, जना गर्भेर माई औलाद पोसारी छ न जना वोन केरो बाई आचो खो। आचो खराव, काजू, बदाम, सफरचंद, चिक्कू, फळ, फ्रूट खाव। झिंगा न बंदरी मत खाव। औलाद जना गर्भेम पोसारी जना तमार बेटीन केरो, बोडीन केरो बाई आचो बोल। आचो बोलणो। शेजारी ती आच रेणू। औलाद जना गर्भेम तमार बेटीन केरो, बोडीन केरो बाई आचो देख। हा, आचोई देखणो लागस। आजेर काळेम सेती मोटो माध्यम काई छ करमणुकेरो? TV. TV. TV माई काई तम जे सिरियल देखो तो ऊच छ काई? कोनी, कोनी। टीव्ही तो घणी आची वात छ। बाप रे। म कूचू जे देखेन लगाडो। हा। और माई आस्था छ, सनातन छ, भक्ती छ, तेज छ, संस्कार छ, दिशा छ, दर्शन छ, साधना छ, सरगम छ। बस, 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 आटप गे तार भक्ती न तार साधना न सरगम तारेच कन रे। का? पेले नंबरेम झी टीव्ही। ओम काई छ? कुमकुम भाग्य। ई केरो छ? अभिरुन पर गया। विय। छेनी महाराज, दुसरे नंबरेम स्टार प्लस। दुसरे नंबरेम स्टार प्लस। हा। तिसरे नंबरेम कलर्स नागिन 50। वाह। चौथे नंबरेम शेठ साब। ई शेठ साब काई छ? चॅनल। कोणसो चॅनल छ शेठ साब? तमार टीव्हीम छे के? ई तारक मेहता का उल्टा चश्मा, जेठालाल चंपकलाल गड़ा, टप्पू के पापा। ई छू बाळू। शेठ साब छे ऊ। सोनी सब छ। हाऊस तू केरो जे। ओम काई देखो तो मन की आवाज प्रतिज्ञा। हाँ, ये रिश्ता क्या कहलाता है? पवित्र रिश्ता। यहाँ मैं घर घर खेली। वहाँ मैं घर घर खेली। यहाँ मैं फर फर फरगी। दिया और बाती हम। कहाँ चले तू? कहीं नहीं जाओगे तुम। अन ससुराल गेंदा। सदरेनी मासी आवला। घडगी याडी तमार आवला। जून डोकरी आत काम करन वोत छोरार झोळी बांध। डायरेक्ट वो मंदिरे कन। वो मंदिरे कन। देख। आत काम कर। अन वोत छोरार झोळी बांध। बांध मारा। अन आत काम करतू करतू जर वोतेर छोरा झोळी मुटगो तो डोकरी आतेतीच गीत बोल। अन वो छोरान सवारी। आतेतीच गीत बोलन वोतेर छोरान सवार। हा। कुकरन सवारी बेऊ। डोकरी गीत बोल महाराज। कुणसो? डोकरी गीत र। कुणसो? नारी, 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 ना, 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 ना। सोगो। अतरा जल्दी? गीतच वसोच डोकरीरो, मग काई करावं? डबल एकोणा सवार। डबल आपण काई, आपण कामच काईच रातभर। सवार। वजा रे। अरे सुधो वजा रे, लोक मारी। नारी, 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 ना, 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 ना। सोगो? सोगो महाराज, शेजारी उठगो तो आतेरो। गीत सामळन आडोच पडगो। हाव। संस्कारेम पोसावी औलाद। गर्भ संस्कार गरजेर छ। करता ये जुने डोकरी डोकरा आज बी जर मोटो भाई आंगे तयार होईन बारक्या भाई जर बीडी पिरो वे नी। अरे। तो बीडी फेक दच वो। हा, काई काई तो धोती पण लारे लार। वलानाक भाई आहेच। धोती बाळ मेले जे लोक। पेनार बोडी नाम्या। हा? वाया वेगो की पेनार बोडी सासू ससरेन दाब दाबन, दाब दाबन, दाब दाबन सवार। दाब दाबन सवार। सासू ससर सो जावो ओर बाद वो सोती ती। वो सोती ती, खरं। आब वसोच काई? आब वसो छेई महाराज। आब पेले दन जर बोडी दाबेन गिनी। पेले दन गी की माई मिनी आस वंदड़च बोकार भारवाट। अन मिनी my Bocher Bachar वंदड़ वांदड़ करन ई आई भार। बोका भार तंगू कर। एर सारू औलाद आच चाये, संस्कार आचे चाये, वागणूक आच चाये, मान चाये, मर्यादा चाये, पिसा कती धासन जायनी। कमाले आपण ये बात आपले कंती दूर दूर न जायन चाये। विचार करा आपण एक प्रकारे कुणसे काळे मेते। ए बाप दादा मिलो कावे बीतो जमानो रे। भुला गो काई दीवानो रे। ए याडी बाप मिलो कावे बीतो जमानो रे। ए हे हयाळी वा मिलो कावे बीतो जमानो रे। ए हौट परभाती याडी जावार कामेना। ए भूके पेट पालवा जागे कारे वाटेना। ए अंधारे माई याडी रो हो पोयाणो रे। बाप दादा मिलो खादे। हा। मिलो ऊ धान्य र की जेन ढोर बी न खाव, ऊ खाताणी बा याडी बाप आपणेन। आपणेन पोसे मारा। उठ परबाती याडी जाव कामेन। हा। भूके पेट बाल बच्चा। देख वाटेन। आंधारे माई याडीरो होटो आणो रे। भूलगो काई दिवानो। भूलगो काई दिवानो। हा। आजेर काळ कतरा व्यवस्थित छ। बापरे। हा? बेकार काम छ मारा। आज तार छोरार शाळेर फी कतरी भरीची तू एके सालेर? मग 60,000। सात। सात कोनी, 60, 50 अन 10। हा। 60,000। 60,000 तो कोनी पचा? आऊ, थाउजंड। वेगो। तार छोरान लेन गाडी आवच काई शाळेर? स्पेशल। पच गाडी लगे एकांद वेळा तू मेलेन गो काई छोरान? मग घर रो तो जाऊच महाराज करे म्हणे। पण तार घरेती तो गाडीम बसारेस लग छोरार कतरी कोणा मुंडो चुमीची तू? मार छोरान तो चुमतो ले जाऊन आज बस स्टँड येताणी नट नट जारोच। हा, चाल बेटा पुच, चाल बेटा पुच, चुमतो चुमतो 25-30 वेळा चुमडू लागस। कटाळ जावच मन क्या। तार याडी बाप तार एकांद वेळा मुंडो चुमन शाळेम वाट लगाय? काई बोलरोच महाराज। काय? मार डोकरा गोदडी माईच कुटन लग जाव मन। गोदडी माई कुटे तो कुटे, कुटतो ले जाव शाळेर ओरंडा ताणी। हा। ओरंडा छोडो क ना छोडो की परती मास्तर कुटेन लग जाव। काई शाळा शिकावाच मन क्या? घणेच कुटते ते। ए दन चले गे झुरे झुरे बा। दन झुरे झुरेम चलेगे। चलगे महाराज। कनाई नवे कपडा पेरेन। पेरेन मळे कोनी महाराज। तोन कडेन लगायन बेल्ट मळो कराई? बेल्ट कसेरो प्युअर कणदुरा। ओ माई लकडी गिकडी आठ उटकान वर प्युअर येतो आम्हाला। पट्टा पट्टा कत सामसो महाराज। वेत्तेनी येदन। हा। आज तार छोरार 60,000 रुपया भररोची, वोन काई काई मळरोच शाळेम? बापरे, चार ड्रेस मळेच महाराज। ड्रेस। हा, कपडा, ड्रेस। हा, ड्रेस, हा। हा? बरोबर, ड्रेस, तार भाषाम ड्रेस। हा, चार ड्रेस। बूट। बाप कंपनीच। कुणसी? इस्प्रोट। Sport view. हा, उज, उज, तू केरो जे। कुणस केरो छू? इस्प्रोट, इस्प्रोट। ठीक छ, जाय। वोन पाणीर बॉटल? हे, खपकान 100 रुपया वा। डायरेक्ट चुंगी मुंडेम। हा। बेटा पिऊ कर। टिफिन? हा, डबल खानारो, यासो बमकान। सार दन खाऊ कर, पण घर मत आ। दप्तर? हा, दप्तर महाराज मोटू पतलूर शिकारोच। ये देखू कर बेटा, पण घर मत आजो। लेन आयवाळ गाडी। हा, वत्तानी छोडन जायवाळ ओर याडी। छोरार वजन 10 किलो। अन बॅगेर वजन 12 किलो। किमेती वद्या बाल बच्चा? वद्या कतीत? ई तार छोरार व्यवस्थाच। टकाटक। अब तू शाळा शिको, तार याडीर सोगन काय करो केरो। तोन शाळेर कतराक ड्रेस वेत्ते? मारा ड्रेसच कोनी सामसे। एकच शाळेम मळतो तो टेरीकाटेरो। हा। ओनच मार याडी सांजणा धोनाक, म मस्त ओर इस्त्री करू। कुकरन इस्त्री करतो तो तू? इस्त्री कतरे रे, लोटा मांगार घालेरो। सुरू आपणो, आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बन के। लोटाई परन ओर लार लार कपडाई चलो जाव। भारी वेलार दन काढवेले जवारा। तर कपडान गुंडी? गुंडी पाच वेती मारा। पण पाच कलरेरी पाच। का? करा एक कलरेर गुंडी कोनी समजी। का? मग गुंडीच खा जाऊ। मार याडी ढूंढ लावा, कुणसी सीट द। आप तो एक एक कलरेर छ बंदी। तर पॅन्ट? पॅन्ट तो खूप जोरेर मार। म्हणजे? आप उंधाळे लायकेर पॅन्ट र मार। म्हणजे कस काय? ओन लारती दी एसी रूम र। अरे नी खरो। हे आ वारंगा, वारंगार पर नांदेड। काई देखू कर ओ माई। आय मोठी मोठी एसी रूम र महाराज, फुल करंटेम हवा। लारेर बाकडा शाळेम। ये दन वेत्ते नी? अरे घणो खराब टाइम। दन चले गे रे, हरद आवच रे वात जुनी, झडी लागू कर, घरेरे माई आऊ कर पाणी, याडी रोऊ कर, ए बाल बचान गोदेम लेताणी। ये दन वेत्ते। हा। करताणी हमकाचा तू परदेसे न जायस। वा वा। तू मोर मोटो साहेब वेयस, पण छोरा तारे तांडेन मत भुलेस, छोरा याडी बापेन मत भुलेस। तू काई वेरोची वोती मतलब छेई, IPSC, IAS अधिकारीची काई वोती मतलब छेई, पहिलो पग धरती पर या मेलेन याडी आणि बाप कारण छ अतरा। नक्कीच। जे अवलादेन ध्यान रेगो सेती श्रीमंत अवलाद छ। करतानी प्रगती रे वाटे प जाया कना। प्रगती रे वाटे प जाया कना। व्यसने ती बाजू हांभिया जना। आंगणे मा गाडी तारे आया कना। छोरा साहेब तारो विय जना। छोरा साहेब तारो विय रे कना। हुसे ती शाळे म जाय जना। हुसे ती शाळे म जाय कना। घरे म आनंद रिय जना। घरे म आनंद रिय रे कना। व्यसने ती बाजू हांभिया जना। याडी बाप अवलादे सारू मरमर करच। हाव, हाव। का तो काहीतरी अवलाद बण जायची आहे। चालू विषय प्रिया। सागरबाई जयसिंग राठोड 51 रुपया, निर्मलाबाई उत्तम राठोड 51 रुपया, नाईक तांडा, वसोज मदन सोमला राठोड उपसरपंच येने सामुती 51 रुपया, प्रकाश अमरसिंग चव्हाण, कायची राखीर भजन बोलो बा करतानी छ 51 रुपया बहुमान दिनो छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवाभाया आदमी कर्तव्य यश दी कमे बरकत दिय। आजी बापू चलो गो, पण बापू जायेर बाद कधीतरी बेटी मनेर माई एक छोटस पात्र छ। एकच कडवं बोलूचू, ओर बाद तमारो बोलूचू। हा, भिया स्वर्गे ती आयो रे संदेश बलाणो आयो रामेरो। भिया स्वर्गे ती आयो रे संदेश बलाणो आयो रामेरो। भिया स्वर्गे ती आयो रे संदेश बलाणो आयो रामेरो। भिया स्वर्गे ती आयो रे संदेश बलाणो आयो रामेरो। बलाणो आयो रामेरो, बलाणो आयो रामेरो। भिया स्वर्गे ती आयो रे संदेश बलाणो आयो रामेरो। भिया स्वर्गे ती आयो रे संदेश बलाणो आयो रामेरो। हा, 1 मिनिटेर सवलत दे द बेटा ती बोले द। बोल, बोल, बोल। 1 मिनिटेर सवलत दे द बेटा ती बोले द। हा, भाई भाई तम आचे रीजो। वाह। भाई भाई तम आचे रीजो, मत रे दीजो भेद रे। बलाणो आयो रामेरो। भिया स्वर्गे ती आयो रे संदेश बलाणो आयो रामेरो। हा, दूजे मिनिटेर सवलत दे द मन बेटी ती बोलयाऊं। दूजे मिनिटेर सवलत द म बेटी ती बोलयाऊं। वाह, वाह। आय दिवाळी रो सण बेटा, कोनी म दिसायूं ये। बलाणो आयो रामेरो। भिया स्वर्गे ती आयो रे संदेश बलाणो आयो रामेरो। जना ए बापून बलाणो आये वे। हा। संजय भिकुलाल जाधव ये भियारे सामुती 101 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। जना ऊ भगवानेन विनंती कीदो की मार बेटा ती बोलेन मन एक शब्द द, हा। 1 मिनिट द। वारे वा। भगवान कला काई कीची? काई मन ई के द की 1 मिनिटेर सवलत दे द, बेटा ती बोले द। वा, वा। उन्हें कुचु की भाई भाई तम आचे रीजो, मत रे दीजो भेद रे, बलाणू आयो। रामेरो। म तो जारो चु पण तम। हा, आचे रो। बेटीन बोलन आये द। दूजे मिनिटेर सवलत दे दे बेटी ती बोली आऊं, आया दवाळीरो सन बेटा कोनी म दिसायो, ये बलाणू आयो रामे। रामेरो। म तोन जरी कोनी दिसाऊं पण तू मायरेम आती रेस, मन हरद करती रेस। ई सेती मोटो प्रेम छ भिया, आपणेर मसालेर पुडी भुलागी हाटेम तो आपण फोन कराचा, अन कोरेन काचा मसालेर पुडी थंबा रकाडेस, म सवार आयु जना ले जायु। लायु। अन आवडा भलो परिवार, आवडा भलो अतरा सुंदर एक नात, पोत, घर, खेती, वाडी, सारी वात छोडन जायेर मनक्यार इच्छा तरी वच काई? वेईनी। काई करू पण बलाणू आयो रामेरो। रामेरो। जना ओर बलाणू आयो जना केरी काई चालेनी। वो बाप जायेर बाद वो बेटी उपर सेती मोटो एक प्रकारेरो दुःख छ। हा। आणि वोन बाहेर व्यतिरिक्त दुसरो केरी आधार छेनी। भजन बोले, राखी रो। हा, भेन रोव मारी, देख चारी वाडी, आय मोबिलेर वास। लाडोली रे मारे मास। लाडोली रे मारे मास। हो भेन रोव मारी रे, देख चारी वाडी, आय मोबिलेर वास। लाडोली रे मारे मास। लाडोली रे मारे मास। हो, तू छी मारो भाई वीरा, म छूं तारी बेना, आ तो भलो रूठो वेगो, काई वेगो तोन। बोला। वेगो रे तू रूठो तरी, तारी भेनेरो, पको छ रे तोपा विश्वास। लाडोली रे मारे मास। लाडोली रे मारे मास। आय रे दवाळी वीरा, आयु वाळेना, रक्षाबंधन आयु राखी बांधे। राखी बांधलेस रे, तारी भेनेरी, प्रेमेती बोवाळलेस। लाडोली रे मारे मास। लाडोली रे मारे मास। बोला। सायनी वीरा मन दौलत तारी, मीठो बोल वीरेना आशा मारी। मांगुनी मोबी रे दौलत तारी, मीठो बोल वीरे नाई आशा मारी। बोल, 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 बोल। वेळ पडिया जना तोन बलायू, भेन सारू धाटो आयेस। लाडोली रे मारे मास। लाडोली रे मारे मास। भेन रोव मारी, देख चारी वडी, आय मोबिलेर वास। क्या बात है। लाडोली रे माने मजास। तू छी मारो भाई वीरा, म छूं तारी भेना, आचो भलो रूठो वेगो। बदला लुक। हा, तो जगमेर सेती पवित्र नातो छे। हा। ये चालू विषय प्रिया हमार मंडळीन श्रीराम रामचंद्र राठोड, RFO, Chandrakalabai Shriram Rathod, सागर श्रीराम राठोड, येने सामुत 101 रुपया, देवसिंग धुमा राठोड, घुगाच काय? हा, सॉरी। देवसिंग घुगा राठोड, चाभरा तांडा, धानुबाई देवसिंग राठोड, चाभरा तांडा, झुंबरलाल देवसिंग राठोड, ठाणे, महावितरण, वकील देवसिंग राठोड, महावितरण नांदेड, राजेश देवसिंग राठोड, पोलीस जमादार, संदीप वसंतराव राठोड, नांदेड, जलसंपदा, सत्यपाल भिकुलाल चव्हाण, बस कंडक्टर, सविताबाई सत्यपाल चव्हाण, ये पूर्ण परिवार समिती 601 रुपया बहुमान आयाच। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया आदिमा कर्तव्य यश दिय, कमेम बरकत दिय। और सर्व जीवनेमेर सेती पवित्र नातो छ भाई आणि भेनेरो। नसीबेती नातो मळोच, निभाते चला। भगवंतेर सृष्टी निर्माण किदो आणि सेती विशेष रचना म्हणजे मनक्यारो जन्म। वा। आणि मनक्या नाता तगाताती बांधताणी मेलो। हा। दनियारे माई काई करिया, करोडेती कमाया, लाखेती लोक जोड़िया, पण घरेर जर एक व्यक्ती दुखी वेगो तो लाखेती जोड़े लोक कामी आयनी। छेनी। हा। ओर सारू केर छे की रिश्तों की कहानी भी क्या खूब कहानी है, बन जाए तो खून है ये, बह जाए तो पानी है। पानी है। ओर सारू नाता तगाता सेती, हा, मोठ वात छ। प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, हाची जगाचा विसावा। विसावा। ई सेती मोठ वात छ। ओर सारू प्रेम देते रा, प्रेम लेते रा, ई सेती मोटो व्यवहार छ धरती पुटे परेरो। हा। जेरकन ई व्यवहार विय प्रेम लेनो, प्रेम देनो, ऊ जगेमेर सेती श्रीमंत मनक्या छ। रपिया करोडेती छ, पण समझ न विय, प्रेम न विय, आपुलकी न विय, तो कमाई मतलब छेनी महाराज। छेनी। हा। ओर सारू जीवन बार बार। ये चालू विषय प्रिया मोहन भिक्कू राठोड, विमलबाई मोहन राठोड, कैलासवासी गोविंद अमरसिंग चव्हाण, येंदूर काका ससरो, येंदूर सामुती 101 रुपया बहुमान आयाच। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायावनेर कर्तव्य यश दिय, कमेम बरकत दिय। ओर सारू केर छे की घडी घडी काळ वाट याची पाहे, अजून किती आहे अवकाश। अवकाश। फुरसत छेनी, कना चल जायजे, हा, मालम छेनी करता। हा, थोडा दनेरी तारी जिंदगानी रे, थोडा दनेरी तारी जिंदगानी रे, बीत जाव जसो जाव पाणी रे, वो पाणी रे, चले जाया सारी छोडताणी रे। चले जाया सारी छोडताणी रे। हा, थोडा दनेरी तारी जिंदगानी रे, बीत जाव जसो जाव पाणी रे, वो पाणी रे, चले जाया सारी छोडताणी रे। चले जाया सारी छोडताणी रे। लाख करोड कमायो रे, एक दन खाली हात जायो रे। बोला। हे आचे करम कर जायो रे, मरताणी हळदे म आयो रे। वा, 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 चाल, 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 चाल। आचो वाग मीठी रे गवाणी रे, दिवाणी रे। चले जाया सारी छोडताणी रे। चले जाया सारी छोडताणी रे। हा, थोडा दनेरी तारी जिंदगानी रे। बीत जाव जसो जाव पाणी रे, वो पाणी रे। चले जाया सारी छोडताणी रे। चले जाया सारी छोडताणी। सारू चले जाया सारी छोडताणी रे। कतीतरी ध्यानेम ला। हा, हा। सल्लारी वात लेते चला। लेणू महाराज। मोठमोठे भागवतकार, कीर्तनकार, चार वेद, छो शास्त्र, 18 पुराण मनक्यान काई देरे? सल्ला देरेच। सल्ला देरे। आपणे उत्तम महाराज भजन बोले, काई दिने? सल्ला दिनो। आपणे श्रीचंद महाराज काई दिने? वो भी सल्ला देगो महाराज। आपणो अमोल महाराज? सल्ला देरेच महाराज। आपण भी सल्ला देरेच। फक्त लेर लेर लागे महाराज। घरे माई सासूच, ससरोच, बेटाच, बोडीच, दाळ कना रांधेरच, कसेर रांधेर, येर चिंता कुण करणू? घरे माईर बोडी करिये। बाकी सासून टेन्शन लेणू काई? टेन्शन लेरच, भारेर ओरंडाम बाज नाकलन मस्त लुळुलुक लुळुलुक टांग घाला। टेन्शन ले। ऑर्डर कर जागे पर। अभी बोडी दाळ शिजे सारू मेल दिनी हंडीर माई। हा। अन चलगी सोबतणे कन जान बेसगी। चलेगी बेटी। सासू आई हिंड फरताणी। हा। देखी तो याडी दाळ घणी वणार शिजरीच कला, पण यम नूण नाकीच क न नाकीच? हा। डोकरी लाई नूणेर भरणी। ठला दिनी हांडीर माई। नूण ठला दिनी। ठला दिनी। ओर भी सोबतण वेत्ती तांडे माई एक डोकरी। ई जान ओरकन जान बेडगी। ऊ नाक दिनी तो नाक दिनी नूण, डोकरीन करच, पाच मनक्यार लोकून स्वयंपाक नूण कतराक लागच। बरोबर कळच। डोकरान जमच काई? जमेनी। डोकराई आयो। आयो महाराज। डोकराई कला, दाळ घणी वणार शिजरीच भा कला, पण यम नूण कोई नाकेच क न नाकेच? अब हांडीर माई धकधक कररो हांडी। जाणा न ठलाव डोकरा। अब डोकरान कळच, पण कुणसो आकार कळच? ई भगोला दिकारोच के उपरलो? येरो आकार कळच। ओरो आकार कळच डोकरा। ई लायो नुणेर भरणी। दिनो ठलाने अतरा। ऊई चलोगो। चलेगो। पच I original director. पच आई महाराज बोडी। याडी, दाळ घणी वणार शिजरीच कला, पण म यम नुणच कोनी नाकी। हांडी केला, तू रेजगीची काय? ठला। ला। ऊई लाई दिनी नुण ठलाताणी। ठलाई महाराज। स्वयंपाक तयार वेगो। तयार वेगो न हांडी केरी, फक्त जेवणेन बेसो। डोकरा कला, आज कला नुण म नाकोचू। रोज एक बाटी चुरेवाळो डोकरा वदार तीन बाटी चुरो। हा, वडदेर जाळ रे नी। तीन बाटी चुरो। पहिलोच कोळ मुंडेम नाको जशी सारी नुणच रांद मेले। बोलतो नुणच नी महाराज। पहिलोच कोळ खादो जशी कोळ भार फेक दिनो, लकडी वटायन डोकरीन धुनरो। बरोबर, ओर लायसन होल्डर धुनरो। हा। ओर बोडी काई चालत। डोकरी परती चली आरी ती यातेतीच बर काय? हा? तू मरेन चाली कला। हाव नी। तार 70-80 वर्षेर वय वेगी। हा। तरी तो नुण नाकेर अक्कल छेनी, अतरा खारो कर मेलीची कला। बाप रे। जना डोकरी वतेतीच बर काय कला, आवाज बंद। आवाज बंद तो डोकरार मुंडी हेटच। हो, डेरिंगच। अतरा नुण कुण नाकोच कला, म अतरा कोनी नाकीचू, खारो कु हो? कस काय वेगो? बोडी केन लगी माईती, म अतरा कोनी नाकीचू कला, खारो कु हो? पण डोकरा गचप बेटो वेरो। ओन मालम आपण अतरा ठला मेले छा। आपणेन रिक्स लेन पुरेनी। बोलिया तो बेकार काम में जाय। डोकरा घरेम भरायन माईती केरो, जाय दो, वेगो जे वेगो कला, आकार मारो झुकगो तो थोडसे को। हा, मस्त ठेचा वाटो केला, आपण ठेचा खावा मर जारो। अब आवडीक दाळ जर बना सल्लार शानपणो किदे तो जमी कोनी महाराज। हुग जावत, आवडा परिवार, आवडा समाज, आवडी आवडी संघटना बना सल्लार चालच काय? चालच। सल्ला जे परिवारेम सल्ला विय, ऊ परिवार केनी कन आये देनी। केनीच कोनी। वो परिवारेर हेवा करच लोक, वसो बणेर प्रयत्न करच लोक, हा। ओर सारू सल्ला फार महत्वेर छ। अन गरजेर छ। हा, येर सारू ये चालू विषय प्रिया सौभाग्यवती विमलबाई सरदार राठोड। कायची? महापारेषण? हा? महावितरणचं काय? हा, महावितरण पुणे। येनेर सामुती 101 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया आदमी आव्हान कर्तव्य एज दी कमी बरकत दिये। ओर सारू केर छ की थोडा दनेर जिंदगी छ, येर माई मस्त एक प्रकारे प्रेम देते चला, प्रेम लेते चला। ईज सेती मोठ वात छ। ओर सारू केर छ की लाख कमाओ हीरे मोती मगर कफन को जेब नहीं होती। हा। 40 मिनिट। हा, करता। हा, थोडा दनेरी तारी जिंदगानी रे, बीत जाव जसो जाव पाणी रे, वो पाणी रे, चले जाया सारी छोडताणी रे, चले जाया सारी छोडताणी रे। हा, कोडी कोडी दन छ, भालो तारो मन छ। आनंद लेल मनक्या, ई दनेरो जीवन छ। खोटो कुण आयो, जाताणी रे, जाताणी रे। चले जाया सारी छोडताणी रे। चले जाया सारी छोडताणी रे। खोटो कुण आयो जाताणी, ओर सारू जीवनेरो आनंद ल। आनंद लो। किसी के झोली फूल भरे हैं, किसी के झोली कांटे। कोई कारण होगा। कोई कारण होगा। काहीतरी। नाग डस ले तो मिल जाए किसी को जीवन दान, हाँ। चींटी से भी मिट सकता है किसी का नामो निशान। धन का बिस्तर मिल जाए पर नींद को तरसे नैन। वाह, वाह। कांटों पर सोने से किसी के मन को आए चैन रे, कोई कारण होगा। वाह। विना कारण काईच छेनी। छेनी। पच ओर सारू जीवनेरो आनंद लेते चला, कोईच केरी छेनी। कोई केरी छे, ई खर वात छ पण। 2 वर्ष पहिलेर वात छ, येर दादा मरगो। मरगो, मरगो। मरे देनी। मारनी। येर दादा मरगो, से लोक शांत बेटे वेरे। तार विचार काय जो डीजे लगा नाच काय लो? अरे डीजे लगा नाचे सरीको, तार दादा जतलक जीवतो रो ओतलक बाळूर सगाई कोनी वे दिनो। अरे। वे दिनो काय बाळा? खरं वाटतं बेनो। तार सगाई कोण किदो बस? तम दोई। मरेर बाद। अब येर दादा मरगो, से लोक शांत बेटे वेरे। हा। येर दादी माते कन आवगीन जोर जोरेन रोयन लगी। रोई। आपणे समाजेम एक कला खूप मोठ छे, मा शिव कोण। येनूर कना नी? ये रोचो रोचो न रोतू रोतू बोलच। धन्य छ येनूर कला ना। छेनी? धन्य छ याडियो। छेनी कला? हा, कला। येर दादी रोयन लगीन रो रोन रो रोन एक वात के दऊ। हा। साहेबा, तार चक्री पागडीन कुण बांधे रे गेनी साहेबा। से लोक गचप। हा। जना येर दादार बारक्या भाई पब्लिकेम बेटो तो, वोते तीच बोल पडो। बोजाई, तार चक्री पागडी बांधताणी तांडो तांड हिंडी वे, बोजाई तू रो मत। जना येर दादीन वाटो याडी मार मालक जरी मरगो पण आधार। आधार मन छ। पण कवडाई आधार वे तो सात फेरा मालक छोडन जार बाद हुमलडा दबच काय? हुमलडा दबे नी। दुसरे कडवेम डोकरी की। हा, की मारा। साहेबा। रो मत, रो मत, भोजाई छू म। साहेबा। अरे रो मत। 50,000 घोडेर चारो पाणी कुण करिये रे गेनी साहेबा। भोजाई, तार घोडेन हांगोळी कराऊ, मस्त वोन चणा खराऊ, झून लागताणी पौरागडेर जत्रा ले जावे, भोजाई तू रो मत। येर दादी कला याडी मार मालक जरी मरगो पण आधार। आधार कवडा छ मन। पण कवडाई आधार वे तो सात फेरा मालक छोडन जार बाद हुमलडा दबच काय? हुमलडा कतराक छ तार? हुमलडा कतराक रे गे? दी। आता हुमलडा भारी फुटरे। तिसरे कडवेम डोकरी की। हा। साहेबा। रो मत, रो मत, भोजाई छू म, रो मत। साहेबा। रो करजो। तांडेर माई पिसा वेटमेलो जको वसूल कुण करिये रे गेनी साहेबा। भोजाई, पहिले प्रेमेती मांगियू, प्रेमेती न दिये तो हातेम पुराणा लियू, ढुसा दे देन, एक एक रुपया वसूल करन लाताणीन मार नामेती बँकेम ठलाये, भोजाई तू रो मत। येर दादी कला बापू तार नामेती कान ठलावस पण आधार तो छ। आधार म्हणजे जमा तो कररोच। पण कवडाई आधार वे तो सात फेरार मालक छोडन जार बाद हुमलडा दबे नी। हुमलडा रेच गुच काही। शेवटेर कडवेम डोकरी की। हा। साहेबा। आचो सो केस। साहेबा। तार याडीर सु आचो सो केस। के तो द तू। हा, शेवटेर छ नी। साहेबा, स्टेट बँकेर। हा? अर्बन बँकेर। एकांदी तो नील करन गोवे तो रे वांदर। ये पाच पच्चीस एक बँकेर कर्जो काढमेलो जको कुण फेडिये रे गेनी साहेबा। ओय। ओय। बाकी रोणा तो मस्त बोल रो तो, आप काही बोलनी? हा? जमीन आत्रा झपाय ना आपण। हा? अरे मनक्या फेड फेड, एखादी बँक फेड, दी फेड, पाच 25 काढन बेटी जोरी। कोई फेडी। भोजाई, तार चक्री पागडी संभाळ लिदो, तार घोडो बी संभाळ लिदो, पिसा वसूल करन लायर बी म संभाळ लिदो, पण ई बँकेरो मार बापेती झपायनी, भोजाई तू तार देख। तारो न मारो काही नातू छे, हानू संबंधच तोळा। हा, 25 बँक कोण फेडे आज? जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा। मौत जब तुझको आवाज देगी, मौत जब तुझको आवाज देगी, मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा। काई छेनी, सब मतलबेरो बाजार छ। काई छे। हा? जगदीश महाराजेन हुई देणगी। सौभाग्यवती शुभाबाई बळीराम राठोड, ओरे सामती 51, बळीराम दामोदर राठोड, उंदुरे सामती 51, श्रीमती प्रेमिलाबाई वसंत राठोड, उंदुरे सामती 51 रुपया भेट, भेटी बदल धन्यवाद। हा, श्री किशोर लक्ष्मण पवार, चोळी तांडा, 100, कविता किशोर पवार, ई बापूर छोरी, श्री श्रीकांत नारायण राठोड, कृषी अधिकारी, गुलबर्गा, कर्नाटक, येनेर सामुती 401 रुपया बहुमान आयो छ। धन्यवाद, धन्यवाद। वसोज श्रीमती शांताबाई बंशी राठोड, ग्रामपंचायत सदस्य, साबरा तांडा, सौभाग्यवती सखुबाई देवीदास राठोड, सौ वीणा रोहिदास राठोड, येने सामुती सुद्धा 301 रुपया बहुमान आयो। धन्यवाद, धन्यवाद। हा, और सर्व आता बोलतो मार वेवी सेवा स्वर्गीय बापूरे चरणी म अर्पण करूचू आणि मारे सेवान थांबूचू। यानंतर हमार अमोल महाराज बोली हनी, अस विनंती करूचू। अमोल महाराज। जगद्गुरु सेवालाल महाराज की।